ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று விஷ்ணுபதி புண்ணியகாலம் மற்றும் சனி பிரதோஷம் இணைந்த நன்னாள் இந்த தினத்தில் பிரம்ம சபையில் சனி பகவானால் கூறப்பட்ட இந்த நரசிம்ம ஸ்தோத்ரத்தை யார் ஒருவர் கேட்கிறார்களோ அல்லது சொல்கிறார்களோ அவர்கள் எப்பேற்பட்ட கெட்ட தசையில் இருந்தாலும் இந்த ஸ்தோத்திரத்தை கேட்பதன் மூலமாக அவையெல்லாம் நீங்கி அவர்களுக்கு நல்ல திசை ஆரம்பமாகிவிடும் கடன் கஷ்டம் என அனைத்தும் நீங்க பெறுவார்கள் என்பதாக சனி பகவான் கிருஷ்ண பகவானுக்கு கூறக்கூடிய வாக்கு அற்புதமான சக்தி வாய்ந்த ஸ்தோத்ரம் பிரம்மசபையில் சனிதேவர் இயற்றிய இந்த ஸ்தோத்திரத்தை நரசிம்ம பகவான் மனமுவந்து வந்து கேட்டு மனம் மகிழ்ந்து இந்த துதியை சொல்பவர் குறிப்பாக சனிக்கிழமையில் பிரதோஷத்தில் சனி பயிற்சியில் யார் இந்த நரசிம்ம ஸ்துதியை பக்தியுடன் பாராயணம் செய்கிறார்களோ கேட்கிறார்களோ அவர்களை ஒருபோதும் நான் தொந்தரவு செய்ய மாட்டேன் அவர்களது எல்லா தடைகளையும் துன்பங்களையும் நீக்குவேன் அவர்களது கெட்ட திசையும் நல்ல திசையாக மாறும் என்று சனி பகவான் நரசிம்மருக்கு வாக்கு கொடுத்துள்ளதாக இந்த ஸ்தோத்திர பல ஸ்ருதியில் வருகிறது இவ்வளவு சக்தி வாய்ந்த அற்புதமான ஸ்தோத்திரத்தை தான் நாம இந்த தினத்தில் பாராயணம் செய்ய போகிறோம் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ நரசிம்ஹஸ்துதி சனேஸ்வர கிருத்தம் ஸ்ரீ கிருஷ்ண உவாஜ சுலபோ பக்தி யுக்தானாம் துர்தர்ஷோ துஷ்ட சேதசாம் अनन्यगतिकाणां च प्रभुर्भक्तैकवत्सलः शनैश्चरस्तत्र नृसिंहदेवस्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोककिरीटनीराजितपादपद्मं श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजः परमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिर परमादरेण सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यद्रूपमागमशिरः प्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरम् विचिन्त्यम् योगीश्वरैरपगता किल दोषसङ्गैः सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् प्रह्लादभक्तव च साहरिविरासीत् स्तम्भे हिरण्यकशिपुं य उदारभावः ऊर्वो निदाय उदरं न करैर्ददार सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकं यो नैजभक्तमनलाम्बुधिभूधरोग्रशृङ्गप्रपातविशदन्तसरीसृपेभ्यः सर्वात्मकः परमकारुणिकोरक्ष सत्त्वम् न सिंहमयि देहि कृपावलोकम् यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागाः विश्रान्तिमा पुरविनाशवतीं पराज्ञां स सत्वं नृसिंहायि देहि कृपावलोकं यद्रूपमुग्रमरिमर्दनभावशाली भावशाली सञ्चिन्तनेन सकला भवभीतिहारी भूतज्वरग्रहसमुद्भवभीतिनाशम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यस्योत्तमम् यश उमापतिमग्रजन्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं श्रुत्वैक सर्वशमलप्रशमेकदक्षम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् श्रीकृष्ण उवाच इत्थं श्रुत्वा स्तुतिं देवः शणिना कल्पितां हरिः उवाच ब्रह्मवृन्दस्तं शणिं तं वक्तवत्सलख श्रीनृसिंह उवाच प्रसन्नोहं क्षणि तुभ्यं वरं वरयशोभनं यं वाञ्चसितमेव त्वं सर्वलोकहितावहं श्रीशणिरुवाच नृसिंहत्वं मयि कृपां कुरु देवदयानिधे मद्वासरस् तव प्रीतिकरस्यादेवतापते मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेता तेषां त्वं लोकभावन श्रीनरसिंह उवाच तथैवास्तु शनेहं वै रक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वचः शृणु त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पठेत्

अतः परमसन्तुष्टो जयेति मुनयो वदन् श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात नृसिंहदेव संवादमेतस्तवनञ्च मानवः शृणोति य श्रावयते च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम् इति श्रीभविष्योत्रपुराणे श्रीशनैश्चरकृत श्रीनृसिंहस्तुतिः सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः <laughs> hari hariki